हजार दर्द लिकाए छजासी जी अंदर दिनासी टहक दुनिया सा रुनासी जी अंदर कदे नवात ते आदम सितम अजीजन जा वराए वेड़े सथे से रख्या सी जी अंदर मुझे खिचायो ड्रिबाई उहो मुखे न मिलो खुदा गवाह उन्हंजा रहा सी जी अंदर। घोट राजा बिल्कुल रबाई साहब जी नई गजल महफिल में मुंगाई अबे नूरानी वट रबाई साहब अर्ज कयो त के दर्द अड़ा हुंदा आहिनि जेके सलेब न सकदा आहिनि कंहिंसां के राज अड़ा हुंदा आहिनि पर कीअं रबाई अर्ज कयो आहे ईअं सां हंडाइण जी गजल पेश पियो कयां के दर्द मेरा अड़ा जेके नसल न जड़ा जियूं त दुनिया में प्या मरना हूं जियण जड़ा के दर्द मिलिया अहिड़ा जेके नसल न जड़ा सलण जड़ा जियूं त दुनिया में क्या पर ना हो जियण जड़ा
सजण चयो मूंखे तूं छो आयो आहीं ॾिसी सजण चयो मूंखे तूं छो आयो आहीं उन महल त थी वियासीं महफ़िल में ॿुॾण जहिड़ा के दर्द मिलिया अहिड़ा शाहिद जेके न सलण जहिड़ा वो जियूं त दुनिया में पिया पर न आहियूं जीअण जहिड़ा मखमूर निगाह एॾो तपियायो जो ऐं ज़ाहिद अॼु न आहियूं मस्जिद में वञण जहिड़ा के दर्द मिलिया अहिड़ा जेके न सलण जहिड़ा जियूं त दुनिया में पिया डॉक्टर पर न आहियूं जीअण जहिड़ा छिजण जहिड़ा पर सेब जुदा थी विया जेके हुआ न छिजण जहिड़ा